सेन मार जय सेवालाल, म छू मदन राठोड, तम देख रे छो मदन studio YouTube channel. मार channel first time आयो तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। धन्यवाद। पब्लिक लव लव करणू। आणि काही कोथळी इकडं आम्ही लसूण बाई नाच दे। एक बिचारा नाच होते बाईकने एकीने केकी रे दिलो। कदे, कदे, कदे? डॉक्टर काय केलं? बाई, तार मोठ कोथळी काढ मेले तर सावकाश देखर हिट लागे। चालू भजनेर माई। भजनेर आंग विठ्ठल, राठोड साहेब की येऊर तांडा। हमें, हा, माजी मेंबर साहेब की इज्जत आहे, टोळी एवढीच वाचू, एकलो एवढी का चितू? एवढी मत छे, मै एवढी सुरू तू। का, का, जल्दी का? अहो, 100 रुपया बहुमान रुपये मध्ये मिळत आहे। सदा बेडी भानी देतो रे, आभारी माणूस मग। बा, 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 काय या कुत्री बाई? वाते, वाते येन तोडेन तोड दिली तो पब्लिक कोण करत शिकलो, काय बकरी छो, ओ काय छोरी छोरी लढाई मारू को दे, छा सारू। पब्लिक येन काय कडीच काय? इदे, इदे। इतो मरे नजारो तो हमारे सब एका बोलत कर। ए, मुंडका। बेसोन रा, बेसोन रा। ये, ये, ये बुराबर मी जणाव छु, बोल रे करो काय? ये, ये, ये जणाव छु, बोल रे काय? काय, काय एरडारी छी, काय एरडारी छी? ए, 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 भुकड़िया। तू काय? ये है, है। ए, वो देखो, सीधा पर। ए, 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 नकटियो। हा, भजन काय छे? भजन तो दी, दी जणी भळन एक जणी छे। हा, दी, दी जण एक एक जण छे। दी, दी जणी भणू। दो जणी भणू एक दो छोरा जणू। ई ऍक्च्युअली वो क्यों बरोबर विचार, पुराणेर वात छे। हा। का तो चंड पर्वतेर ऊपर कौशिक महामुनी वेतो। हा। जयदर, बृहदत्त राजा वेतो, वन बेटा वेतो, पण एकच फळ दिनो तो, एक फळेन दी जणी खा दियो, आदो आदो करता। अरे वा। जना हनु। ई एक शास्त्रेर। हा। बृहदत्त राजेर घरेर माई ऊ कायच दोई जणी फेक दिनी ती वन, आदो आदोच के ताई जना, ऊ राक्षस जरासंध नामेर राक्षस होता नी, वन जॉईंट करना की ती। हा। ओन चीर चीर फेकतोय म्हणजे जॉईंट जावो। उठी देख रे। एक शास्त्रेर माई कायच सिपणी होतो, सिपणी। भिया डोकरी चाली। काही बोली होती। काय, काय हेडत होती ती। काय, काय आग बुकी होते, छिड़ा तो। पुराण बोल रे छे, तम सांभळो। रामायणेर माई कसं राम भगवान बाण पाडोच क्यो छू। हा, शिप्रे माहित। हा। अरे वेंडो तो लक्ष्मण रामेर नाम के रामेर नाम ले लक्ष्मण पाडो। बाण राम पाडो कोणती? तम कने भजन बोलो। हा, बोलो नाम ले ताणी। राम नाम एक दवाई। हा? तम सांभळो। आणि अतरा लबाड बोल रे छा। ए, लक्ष्मण पाडो पण बाण कायच रामेर नाम ले। पत्थर को पीसने से मैदा नहीं हुआ। हनु, हनु कोण रे? काय मुंडे काय ताब्या का खाले? तमार मसाणे पर पब्लिक उठ उठून जा रे। पब्लिक एन देखनी तू। पत्थर को पीसने से मैदा नहीं हुआ और मानतेश पवार को हराने वाला पैदा नहीं हुआ। ये रे सारे, काय कचा, अगडा, धगडा। ए, धगड तो भाटान धगड कचरे। गिदे, गिदे असी बोल रे छो। भाटान धगड कचरे, तम भाटा छो। सामळ गिदे। राम नामेरो लेलू तू दांडो। अन मारू काई। येर के मेरे? रांडे, ये काई री कोनी भिया। रांडे से खाली येई। एक झटकेर माई कुत्तो। एक डोकरी भी उठी गे, को जनावत मन के तारी। रोड पे गिरी दस्ती को मैं उठाऊं कैसे? भगवान, गुत्तो, नवीन नवीन आणू। ये बोली बदलाई तो मत ना। एवढे माई कना कोई मारी किदे येतो से। रोड पे गिरी दस्ती को उठाऊं कैसे, और भरी सभा में बैठी लड़की को पटाऊं कैसे? भिया समाळ रे, तू काई इंडा फोडी कच बा मार ऊपर। मार पॅन्ट काढी कच। मार पॅन्ट काई हेरदा येतो ना। तम याडियो, ओर इंडा फोडे तम भी सामळ माते रे हनु इंडा फोडो तम। हुबरो, गडबड करे छे। हुबरो, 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 समाळ, समाळ। मार पट्टा काढी कच। मार पट्टा पर काई जानते रांडो तमारो। मारकन घडी किदे मन सपनो आयो चकालेन। या मन। दोई हातेती रामाडू तार। यूट्यूबर माई देखस पब्लिक नया नया गिरा तो बोलत कोण दुसरी जाग बोला नी। काई को? मन सपनो आयो चकालेन तारे बाल। तो नाई नी। घसा घसान वेरी तू नानकी दड़ी। मारो ब्याथे दी बोंडरी पर जान पड़ी। आणि बालेन घण पकड रे वो। अरे बापू, इदे। वो काई बाल चेंड रे, बाल। कत घसत बाले? बाले कत हाई घसत। ई काई पीटो सुटो रे। यार, मन पूछ तो म काई कूं? हाँ। गोरे गोरे गाल तारे रेशमी रो। ये हमार कला सामान ताणी। कोनी? मार मासा। हाँ। भोजू। ओर हातेती 101 रुपया कानगी दे छा। जगत गुरु सेवालाल बेटी भवानी 1000 हातेती दे, मार हार्दिक वंदन छा। भिया, विठ्ठल भिया। विठ्ठल भिया जी केरो छा। ये रांडेन दीदी जनाव केरो। ये, भिया, वो जो काई ड्रिगी दे, वो काई काई जणे पण ई जणे नी। का? ये री छे, ये काई रे? वो बाले। इरे बापू। तो हे काई दिले पडो? कोदळी छे, कोदळी। हा, ही कोदळी उठते। उठते। भिया, काल काल कढाई, डंबरा पाकून। काल काल? हा, कोथळी बी कढायची, ही करायची। रे बापू, दारू पिती यूज खेले बच्चे। तुझी काही का? दारू मत पियो, याडियो। भिया, मग जे चान्स द्यायची काय? हा, तूच ला। तुमसे सामळे तुम्ही इंडान माटी काय के? माटी छे, काय रे? ही पट्टा काढ, चड्डी काढ, इंडा फोडी राहतो ना। देखो जरा। कतराई बी माटी पी मेले, तांडरी खुण्याम जपी जपी उंडे। घर जपा। याडी आहे, याडी आहे। अबे आयचे या कत मारतो मग। अबे आयचे या। द्या, द्या। ए, 10-12 वर्ष माय छोरी वाया करली, कर समज। करली, करली। नानी, म काय रुनी? हेटेन तो कडानी तो, हेटेन तो कडानी तो, उपरेन तो कडानी नानी। देख, देख, देख। ए। काय छ? हा। नवीन नवीन वाया करला मेलो। वारे, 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 वा। अन हमार तांडे माय रमायारी जात्रा डिगे आयो। जात्रा आन बेरो। अन जात्रा डिगे आयो। हा। अन हमार तांडेर माई कतरे मनोजू। ए, छा, छा, छा। हा। तो काई करमेलो ती बळ आच बांधलो। देख। ऊ भांदो कोनी। एवढी एवढे आच वो घण जाण छो। जाण छ, जाण छ। वो दी बळ भान मेले, जो कोण भान मेले, गळ्या चाले चाले माई सजका रेगो। रेगो। सजका रेगो, जो कोण रेगो बळदीन घाना के। हमरे, ये गावडीन घाना के। गावडीन घाना के ना, दूधेवाळ गावडी घ्या। बोल कळेवाळ छेनी। दूधेवाळ गावडी सजका मी नाके। अन गावडी आपर गे। आपर गे, आपर गे। अन गावडी आपर गे। अन काई किदो? माथी विचार किदो, गावडी हनू का करीस, कारण आज मला 30,000 देतानी ना। मार मामा मिठ्या बेटे। अन वोन ती गावडी तो आपण इक मिठ्या। मामा? हा, सांभळ। मामा ई गावडी काय? कतरा आशीर्वाद बेटा कलागो। देख। अन एवढा ये हाते पर मिठो तेल लेला। लेला। अन तेले पर भुकळी, मरचा रे। मरचा भुकळी। हा, भुकळी। लेला कलागो, गावडी पुछडी पडाई लगाना कलागो। वाह, वाह। अन गावडी पेट उतर जाव छ। देख। अन हुंडा मार साळी मेली। वारे, वारे। अन साळी मेली। ए, तेरे बाद आन माटी लगाड दिनो गावडीना, अन गावडीरो पेट उतरगो 2 मिनिटे मा। मग काय तो उतर करतो रे। पेट उतरगो साळी। हा। लाड लाड बकरा करू कनाई छचका खायनी। खायनी। हुबी हुबी छचका ठोक ठोक। अन या रात राते माई मार साळीरो पेट उतरगो। साळीरो पेट उतरगो बाई, छचका खालेना। अन वो रात को नाही, मरगी रे बा। अबे मरू। अबे मरू पछ, अन मार तांडरी सारी मुंडो उतार मेली। सार तांडरी केला हिजरा। नी रे, मार दिल काई कचको लागो। पण सारी ऊपर जान हेट आई, तो काई कराक लागो। पेट आपण मेलो भिया। हा, रात 12 आई। 12 वेरी एकी दवाखाना चालू छेनी। मिठा मला किती भरता गेली। ए, मार तांडरी को कती दवाखानी जाय छे। देख का बा बाईड्या। हुबर, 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 सारी माई लागो। मग काई किदो, मिठो तेल हाते। देख। हाते परले मरचा खाली दो। खाली दो। ए, ए, शांता। ए, शिबुरेर शाणी। ए, तो शाणी माई बला लिदो। बला लिदो। बला लेन तारो पार कियो। ले बापू। ए, तारो पेट कचरो के मो। देख। आ, पेट कचरो ना, मैंने कहीं तो तारो पार कियो। पार कियो क्यों भिया? लगाड़ो को पार तो बोल डाल। अन मार तांडरी काई, काई रो, काई रो, जरा मार साळे हे वाळ छोटी बुस। ई उपरेन कोनी रे, हेटेन कोनी। अन मग तुला काई रेलवाई किलो यारी काई। बोलिए, तोर भुकळीच एकली रे। तू खाली पब्लिक दे, हसणू लागो। अन अडारीची, ना, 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 ना। तारो सत्यानाश हे जा। कना, कनारी किदे, मारी किदे मांगना बोले की। ए, ए, तू काय? काय ए, ए, बांडे चोटला। भिया, हा? येन, येन म्हणत जाई। कोण जा? ही काय, ही काय जणी एक? ही सारी एड्स लागलो। ए, सारे। हा। अरे, अरे, केदा? ये हमार विठ्ठल भिया केरो छ। कतरा वर्ष बोलो ती रे बापू, हमार एवरे तांडेर कार को दी केरो। के ना? मन केरो तो। दोन दोन्ही शाण्या फॅन केरो जा। येन काय लिदा अंगार फालत हो। वो तांडे मा एरो भजन तो चाली है। एवर कतरा, एवर काहीच बीजा को येन काही मालम। एक सडा चालो केरो। रिटर्न किती बोलो। कम से कम 15 वर्ष मारो भजन चाल मेलो काही को। हा रे भ्या। आणि येन एक वर्ष रिटर्न। ए सारू, एक चुम्मा तुम्हाला वाटा। वजे कचू लागो, येनुरो घासलेट को, घासलेट घणो चायनी ये तार चिमणार माई। सामळ। भिया ऊपर से। तारे चिमणार माई अगर तीन बूंद माई पड़गी, तारे पणतीर माई म तेल घाल नाको। हा, पत्ती सड़क। काय होता? अरे यार, तू काई वाया माई किदो छी को? वाया तो किदो छु रे। ये तारे चिमणीर माई, तेल माई डरगो। मार बे हरी खटी लागतो। लगाड शाणी, लगाड, लगाड। राजू घणो शाणी छ पण भजनेर माई वोन काईच घणो वोत मेलो। देख। फिर भी काईच की एक एक अदृश्य। काई की? अरे वा। वारे वा, काई गुजरी। यार, मन गुज गुज म कतरा की। मनक्या एकलो मनक्या कतरा की करिये। काय सारी रात तो साप लगाडन धरोची। एन होतोई कमर रांडे नी। अरे ये काय, त्या तम काय मासारू पेदा मेली चुका है, सिपेर माई। ए, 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 सामने हाटे भजिया खावा। अन टांगे मुंडी खावा। आ भिया, तांडरी आसा ते की करू समजलं? समजलं। काई करू रे? मारो मुंडो तो केवढी केवढी लागे। तांडरी हो रे बापू। काई कथा? काई धूड खाऊं, काई कोल्या खाऊं। अन भिया एक एक काई कथा? काई कथा? तार, आंबा न खाणू रे बापू। हे आंबली, हा, आंबली घ्या। हा, आंबली माई बोलो, कच, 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 कच कुटणू। काय? अरे बापू, आंबली नून रे। हा, कच, कच कुटून वर माई ही घालू। काय? लकडी। लकडी घालून येन जाणू। सत्यानाश जा। कसे नाहीची मार हातेर माई। बोला। ए, हा। ए, सर, सभार माई काय वेगी मालम का? हटिये बे। किल, किल भी छोड़ियो। कलागो। इकिल भार नडदा इकडे। राम भगवानेन बसा राखी रे गादीन। जना कैकई केलागा। उठ, हा, थोडा भरतेन बसा नको लागो। का मरीची एकली, उठ। एकलीच रे, एकलीच रे। तमार भेन चू। हा? ब्याई गुद्दा गुद्दा नाही है रे, रे। पिपी नाही रे। पिपी ना? हाव रे। जना कैकई केलाग मार छोरा भरतेन देणो। शाबास। आज गादी। पट्टाभिषेक। पट्टाभिषेक करणो केलागो। अरे वा, वा। दशरथ केलागो। हा। ए वेंडी। ए वेंडी। मारो मोटो बेटा छ केलागो रा। मारो वसन लागलो छ। जना केला कैकई छेनी। हा। तार रथार चाकेन केलागो, अंगडा केते केलागो। दशरथेती केलागो, कुण युद्ध किदो तो? बाली, बाली नामेरो राजा हेतो, सामळ भिया कचौ केला अंगडा। आपण राजू येतो, बरोबर, इथे येतो। बाली नामेर राजा काई छ, ओन युद्धेन ललकार होतो। काय मग? बिसलेरी पीला पाणी, बणावू तू मारी राणी। मत रे। ऊ काई डोकरी हेडती बोलरी ते ऊ सपनानु रे मारतनु। काई करी बंड, काई करी। मै काई राड कुटा खाई नाही। रांडो तमेन कसेन ताय, बुडी बुडी एरी तो। इकरो नाम न जाणू काई? काई, काई मासारू होटो आमेली काई रांडो। म तो आतच बोलो, ये काई छे रे, काई? अरे भिया, ये रांडन का लाये तू? तोन को रे, मत रे, मत। ई काई, ई मरजाणी कर लाये छी तू। घरेन जान काई मुंडे बताव? ई केरो तो कोई भी कुर्ता राते जमीन। येन के मेरे? जना बाली नामेर राजा काई छ, युद्धेन ललकारो तो ना, कैकेयी काई छ ओर आंगळी घाली ती। हा। जना केला, मार छोरान देणु राजगादी। हा। मारो वचन छ, अन तार मोठे बेटान देणु वनवास। अरे वा! बायरी वात मान लीधो। मान लीधो। आगे भी बायरी वात मानो तो मरे छे के। बाई, एक एक कार्य काई माटीनु भार जाय देनी। का? आ सारी गोळा जे मेली छी। अरे वेंडो, माया मोठी दासी, केन पुछाडी वैकुंठ काशी, केन पोछू मा, केर गळेन लगाड दिनी फाशी, एक चोट मारतो देखा बाई माणसं। काय शन मारू, बती मारू। मार काई कथा? तार वात मार फुट मार दूचू, मार दिशा भाई काढूचू। चाडीन मारेवाळा घणी शिकावस काई तो। ये दे, मारो कोनी राडे उठू तो भड़की दे। मार दिनो तो काई कथा? मारो तो रे नी। अगर एक चोट बाई मनक्यार मारो। हा। म मरेनच बेटी छू। म तोर माई घलायनच बेट कत राखी। हा? हा, उजी काई कच? तू देख तू, तू मन ठोक तू कतरा लागत है, क्यों? हा। बेटी जो कोण याडी, तू वागेवाळी छ। हा, वागेवाळी छे। नाडक्याचं उंदर छोड दे का? हे काय रस काय देख। वागेवाळी। ए, हा। सास ससरे माई वागेवाळी। वागी सास। चराचरे माई करेवाळी वास। हा, तारी ताणे येतो करी ना। ताडो काई रेगो जाग जाग। का? येनु कारण तो ताडो भुकलो जे बेगो। येनु पण रेगो ताडो। कोनी रे घण मोठीच रो। ये कोनी, तू हमेन करता मन भार कराले आपण सांगतो। तुझी मन काई तकलीफ हो, मन तर इज्जत देरी छो। हा? बाई मनक्या ती, बाई मनक्या घण मोठी व्या। बाई माणसेरो घणो मोटो उपकार। हा, केरे घरेर माई जलम लेणु, केरे घरेर माई आन राज करणो। भिया उनरो घणो हैरान रे। मा बापे घरेम जलम लेणु न कुटा खा खा मरो काई छी। का? कुटा खा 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 काई छी। अरे वेंडो, मा बापेर घरेर माई बणगी बेटी, सास ससरे घरेर माई आन बणगी बोडी। उनरो सत्यानाश जाव उनरो। येनो काळा तो डोकरी डोकरा जल्दी मर गेत रे। ये ठीक देख तो बेलगा कारे नी डोकरी डोकरा। अरे देखच रा, कसा? सासू काई करणो, बोडी लाई भागतो। हा। बेटा, हाव। ई घरेर चावी छ, देख ले। हा, ई चावी छ। ले ला। हा, ले ला। तू ही खो। तू ही खो, हमें भी काई काई घालून मारना। ई देते हो की? ई अतरा बड़ा पड़ी गयो, ई देते हो की? बोले हाथे में। जना। हाव। रात भिसक चालो अयोध्या गामे। जना की भरतेन बसारा केलाग अन रामेन वनवासेन मेला केलाग। अरे वा। भरत वेतो कोनी, भरत काईच नानी नानार घर जा मेलो। अरे। चित्रकूट नगरीन ओर नानारे घरेर माई रा। हा। जना, अब काई करणू? राम भगवानेन वनवास केलाग जना, लक्ष्मण के दिनो। ए भिया, ये कत रे, ये चिमणावर आपण खाली एक गोष्ट केरी ती तुम्ही सांजे। काय? ये छ कत ये, गमागे? तमार हातेन दे जाऊं छूं, रकाडो तो रकाडो, नहीं तो मार नाखो। दारू निको तो तमार हातेन दे जाऊं छूं म्हणून। काय करे? ये छिदा पर मररे तो शाणी करा। ये छिदा पर काय करे मला? ये अवडा कोडा शिटी मारो काई तुम। पण काय रकाडा केरे तो मार नाका केरे। हरिया बे गेो रांडेन लाईन। जना। हरिया बे कच। कच्चा हरिया घाला। लाय, तेल भरला होतं ते। अरे, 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 घालो तेल। ए, सारो। आओ। राजाभिषेकेन वन करतानी ना। हा। राम भगवान जारो वनवासेन। हा। ओरे लार लक्ष्मण। ये। लक्ष्मणेरी न्यारी उर्मिला। अरे वा। निकळे। वा। पण उर्मिलान मत छोड दिने। दोई भाई अन सीता याडी लेलदे सोबत। शाबाश। जातू, जातू। हा। लागो भिया वनेन पैलो गाम। नाशिक पटनेर माई आहे अशोका वनेना। अय्यो। नाशिक, नाशिकेर माई आहे भगवान, हिंडतू, हिंडतू। करणो चाहे भजन कमज बोल की पब्लिकेन करणो। दे, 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 दोई, दोई करो नाही तर। काय, काय? हा, वो दोई, दोई। काय करायचं? अलो, bro, bro, bro. काय करायचं का? तो काय बोलत, तो मनच करो कोणती। जे सारू मस्त बेस सामू लागो। अलो, अलो, अलो। नाशिकेर माई सीता लेंड्रिया भगवान पंचवटीर माई। हा। डगर गे दन कयो, दन डगर गे जना रावणासुरेन वाला मेगी, कलागो मग्यो तो कलागो बाण पाडेन जो कोण मन उपडी कोण जो बाणेन कलागो ई जीतन लायचा, अब येर न्यारीन कलागो म लेजाव कलागो। साधुरो रूप लीदो। हा। रूप लेताणीन रावणासुर। ओरी नगरी सोनेरी वेती रे बा। चलो यारो रावणा। रावणेरो मामा वेतो मरीची, वर केला का तू हरणेरो रूप घालले का लागो। अरे वा। हे भगवान, प्रभु, हरणेरो रूप घालताणी कलागो सीतारे मुंडा गाथाणी कलागो वन मन मोहिनी करनाख। हा। तो मारे सारू भगवान आवाज कलागो। राम तो दाबी दाबी हिंडच। म मात्र मी लेलेन जाऊं छूं, ये लेलेना। आपणे भजनेना। हा, जय। ज्यादा वेळ न लेते हुए। ले रे छे बे। हा? मग काय लक्की होत होतो। ये रे सारू। चलती। चलती कचा? कोण ले जाणू नाही आपण, काय लिखल। कचा? कोणी तसे ओरे बाई, ओ लेलेन जाओ। याडी कुठाई नाके म भुरिया। ये उतरा लगा इतकी बाई। अब काई करे जाना? उतरा हमार लार तो लगाड़ जावे नुन दोई। ए बाईयो, ये चुरमोर दुर्मो तो रकाड़ो है। हाँ? ये बाई रे भाई। नलवेरी। आईस का? छोरी तारे तांगडीमा चुरमो छ मीठो। बोल श्री सेवालाल महाराज की, बोल राम राम।